फुदक फुदक, धूम धड़कली, फुदक फुदक, धूम धड़कली, धूम धड़कली, धूम धड़कली। अरे थमो थमो केके साहब, तीन गळियां सूं थारे लारे हो रियो हूँ, बेजी ही फुर्ती है थारे शरीर में, इसो खाओ के हो, म्हाने भी तो बताओ। मैं 3 दिन हो गया, ई बाड़े आगे गयो कोनी, और तू मेरे लारे तीन गळी हो रियो है, हैं? चढ़ा रियो है, हैं? अरे तू मने चढ़ा तो देसी, पर मैं अठे तक तो चढ़ जेसूं, पर अठे आगे अड़ जेसूं, चढ़ूं कोनी। पता है तने? काम बोल। अरे केके साहब, बा धोरे माथे जिकी संदूक है नी, बा मैं उठवाणी चाहूँ। आवता जावता लोग बिने देख के डरे है। जण मैं देखूं चंदो करके बिने उठवा दूं। शुरुआत थां ही करी हूँ। 21 रुपया की रसीद कटवा लो थे। बेटा, जठे पीसा लागे नी, बठे मैं तो इड्डो सो बाल ही कोनी कटाऊं। रसीद तो फेर ही इड्डी होवे। समझ रहे नी बेटा? घणी जिम्मेदारी ना ढो, चोखी सवारियां ढो। हाँ। बोणी कराणी तो दूर की बात, खराब और कर दी। कराऊं के बोणी? आपणो टाइम आसी, नहीं आसी तो बंदो खुद लेर आसी। सेठ, यूं की मांगा? केके साहब, ओ केके साहब, थमो तो। अरे रुको तो केके साहब, इतना करोड़पति हो कि 10-20 दे दो, थारे किसा फर्क पड़ी? मेरो नाम है केके, मतलब है कंजूस है करोड़पति। मैं पहला कंजूस हूँ, फिर करोड़पति हूँ, समझ रहे नी? चल हटो। मेरी बा कह्या करती, बड़े लोगों के छिप्योड़ो रही नी, कदे न कदे की न की जरूर मिलसी। आपां तो यही छिप्या। बा भायली पूर चुगण जोगो तो कर ही दियो। अब बी भायली री बातां पर तो गौर करां, आपां तो यही छिप्या। अरे बेटा, आ गयो के तू? एक गिलास अनार को जूस ल्या देतो तो जिसरो जेतो बेटा। तो बाबूजी थे कह्या करो नी, मैं तो तने देखूं तो ही मेरो जिसरो हो जावे। तो? तो बाबूजी तो कहेंगी, ओ खड़्यो मैं, देख लियो मन्ने, अर जिसरो कर लियो, अनार के जूस का रुपया 100 लागे। औलाद ने देख्या जिसरो वे तो, अब तू औलाद तो रही कोनी, गंदी औलाद बण गयो। दो पीसा ना तो तू किनी देवे, ना कठी लगावे। अरे बाबूजी, मैं तो मूंगफली का छिलका ही जेब में घालूं, ताकि बळीते का पैसा नी लागे। और थे हो जिका ये जूस में तो पैसा उड़ा रहे हो, जिके रो की फायदो ही कोनी। फायदो क्यों कोनी बेटा, जूस को तो फायदो हुई है। अरे तो के फायदो है बाबूजी, पियोगा अटकर, घूम फिर के आणो तो बारे ही है। हाँ, गंदी औलाद कठे की। अरे के बात है, ओ लोटो भरेड़ो है, मन लागे पेट ही भरेड़ो है। आज धोरे गयो कोनी, के बात है? अरे काका, मोहब्बत और हाजत डर में कोनी होवे। ए दो काम निडर ही करना पड़े। बी धोरे पर पड़ी है संदूक और ऊपर वार और शनिवार है आज। लोटो और पेट भरेड़ा ही पड़े। मन तो लागे डर बठे जावता। ई बार प्रधान जी ने वोट दियो के तू? हाँ। तो सारी ब्याधि तू ही क्यों पाले? चाल सरपंच जी कने, बे संदूक को की न की इलाज करी। चालो। बाकी की को चाहिए? थे आगे नी आज, मेरो जिसरो हो गयो। अन देख रखी ज्यादा। सही कहूँ मैं। राम राम सा। राम राम सा, राम राम सा, राम राम सा। के बात है बाबूजी, लोग तो धीरे धीरे सिरके है, ये धीरे धीरे आ रहे हो। मतलब? मतलब इतना धीरे कियां चालो, के बात है? ओहो सरपंच जी, थारे वो गाणो कोनी सुणेड़ो के? बाबूजी जरा धीरे चलो। कत, कत, कत। कत, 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 कत। ओ, के डंगो है? म्हारी टेप में तो गाणो ही बाजतो। कत, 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 कत। अरे वो गाणो इयां कोनी हो, थारी टेप ही खराब ही। जण आतो कच, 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 कच। हाँ। बच्चो कच, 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 कच को। हाँ, हाँ, जो भी है सरपंच जी, थारे वो सुणेड़ो है के? हाँ। हाँ, वो तो मेरो ही सुणेड़ो है। हाँ, तो ए भाई बाबूजी है जिका धीरे ही चाले। आंरी चाल पर सूं ध्यान हटाओ और म्हारा हाल पर दृष्टि घालो। अच्छा, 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 अच्छा। बताओ, के आणो यो? सरपंच जी, धोरे पर एक सिंदूक है, बीं में डर बतावे, पूरो गांव परेशान है साहब। आ डर आळी बातां पर थे भी विश्वास करो के? वाह, वाह, वाह बाबूजी। वाह, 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 थे बूढ़ा सारा डरो ही। देखो, देखो। वाह, वाह बाबूजी, इयां के डरो थे? सरपंच जी, थाने अगर इयां हंसी आवे तो थे बीं में रह के देख ल्यो, ठा पड़ जी थाने ही। बारणे रह के देख ले के, मने आपने खुद ने डर लागे। तो थे रह देख ल्यो। ओ ई सागी हाल म्हारो है। हैं? सुणो बाबूजी, थोड़ो थोड़ो डर तो मने ही लागे। इयां? ओ ई हाल म्हारो है, म्हारो के पूरे गांव को ई है, करो कीं? करस्यां, करस्यां कीं, चिंता ना करो थे। थे जाओ बाबूजी, चिंता ना करो, कीं न कीं करस्यां। राम राम सा। हाँ, अने के तो दियो, मने तो आपने डर लागे। करस्यां के? ओ आइडियो ठीक है। हलाई, तुरी चेक, हलाई। हाँ भाई, सुणो, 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 सरपंच जी री घोषणा सुणो। जिको भी धोरे ऊपरली सिंदूक में आज दोपहर 12 सूं 1 बजे तक रहसी, बीने सरपंच जी 21,000 को इनाम देसी। जिको पहला आसी, वो पहला लेसी। बता, मैं तो सरपंच जी कह रयो सिंदूक अटाण वास्ते, ए पूरे गांव ने ही अटा रया है, बता। हाँ भाई, एक बार और सुणो सरपंच जी री घोषणा। जिको भी भाई आज दोपहर 12 बजे सूं 1 बजे तक धोरे ऊपरली सिंदूक में रहसी, बीने सरपंच जी 21,000 रुपया नगद इनाम देसी। सुणो, सुणो, सुणो। 21,000। सभी भाई ध्यान लगा के सुणो। चल। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। जिके ने रुपया चीजे 1021, बीरो काळजो होणो चीजे 21। कमजोर काळजा आळा। अरे भाई जी, के भैताळ लाया हो? हाँ, चालो के सिंदूक में। सगळा गांव वाळा ध्यान देवो, सिंदूक में 1 घंटा। अरे भाई, तू जा कठी मेले में गम जा, पर अठे तो थम जा, आ गयो मैं भाई। चालो भाई, किसी संदूक है, 21,000 म्हाने चाहिए भाई। आओ, मैं तो अडीकां। चलो। चाल, चाल, चाल भाई, चाल। सुणो, सुणो, सुणो। अभी पोपलेन तो बंद कर दे यार, अब तो तने मिल गयो आदमी। वो मरण ही जा रियो है। आपां ई कनूं कीं न कीं लेर तो आवां। चालो। आ ई है के? अरे सोच ले दोबारा। सोचेड़ो है, फिल्मां में सोच्या करे, आपां बिना फालतू का माहौल कोनी बणावां। अरे रेण दे। के रेण दे बापू, 21 के आगे तीन मिंडी लागे जद जाके 21,000 होवे। थे चलो, चलो। अरे थे जाओ, जाओ, मैं बाहर घंटा भर में आ जाऊं। अरे बेटा, मेरी बात मान, तू रेण दे। इयां ना कर बेटा, रेण दे रे, रेण दे रे। अरे के कोनी थे जाओ नी, किसी संदूक का के दारू। सोच ले, सोच ले दोबारा। अरे रेण दे बेटा, आपां ने कोनी चीजे पीसा। अरे प्रधान जी, थे समझाओ नी। ओ के कर दियो प्रधान जी थे? थे साहब 21,000 रुपये दियो, मैं थाने 100-200 ऊपर दे दियो, म्हारो टाबर ल्या दियो साहब। थे तो बीने 21,000 को लालच देर पजा दियो। अब वो आई नी आई, के होसी, के नी होसी। साहब ओ के कर दियो, मरा दिया थे तो। कीं जोगा ही कोनी छोड़्या। अरे म्हारो मतलब वो कोनी हो बाबूजी। हाँ। तो के मतलब हो? अरे मैं तो आ बताणी चाहवां कि डर डार कीं कोनी हुवे। डर है साहब, है। बीरे मांयने डर है। अरे कोनी डर बाबूजी, डर होतो तो म्हाने कोनी लागतो के। अब टिंगर कोनी, थाने डर लागे कोनी के? मेरो नाम है केके, मतलब कंजूस करोड़पति। मैं पहला कंजूस हूँ, फिर करोड़पति। अरे केरो। अरे आ गयो बेटो, आ गयो प्रधान जी, बेटो आ गयो। देखो थे आ गयो। अब देखो सरपंच जी, बात है इयां, मेरी जितनी भी संपत्ति है, जायदाद है, जित्तो भी मैं कमायो है, वो आज स्यूं पूरो ई गांव में दान कर द्यो, ई गांव की उन्नति में लगा द्यो। थारला 21,000 के समेत परदेस कागज मंगाओ, मैं साइन कर दूं। अरे के जची तेरे, इसी के बात हुई बठे? अरे बात तो सरपंच जी बठे इयां हुई कि थारे जाणे के बाद में वो आपणे कोनी अठे छोटियो, वो घूमतो रह्या करे जिको, वो आयो मेरे कने। अरे कुण है रे? केके साहब, 1 बजे थे तो पाछा आणा कोनी, कीं न कीं तो मेरे नाम कर दो। मेरी बा कह्या करती, के मोटा आदमी के चिप्योड़ो रेसी नी, की न की देर ही जासी। थे जा रिया हो अब, की तो की दे दो। जाऊं तो मैं कठे ही कोनी, पर तन्ने तो मैं की न की दे ही दूं। तू धोबो तैयार करते रो, हैं? आज तक किरी हिम्मत कोनी हुई कि म्हार सूं कोई की ले लो है, पर तू ले रियो है, क्योंकि मैं दे रियो हूँ, हैं? आंगो पाणी तातो करनो, पर तू अब जेब ताती कर ले, कोई नी। हाँ, चलो, चलो, फुर्ती करो अब। खाली छूंत का दिया, घोटो नाम की तो चीज है ही कोनी, ना कोई साबती मूंगफली। एक आधी तो छोड़ी हली, लागी कोनी। किरी और री छिपणो पड़ी, वो तो काम। अरे तू चाल, चाल यार अबे। अब निकल जी घंटा तो। हाँ? आवाज कई है सरसराट? ए बड़ो बाबा, ए भगवान, डर मारे ने मारे हाथों मारती रे। ए श्री भगवान। हे भगवान, हे भगवान। चिलका दे रे, डर लग रे। हैं? हैं? तो आ बात होई बठे। जद खाली मूंगफली का छिलका दान देणे सूं मेरी जान बच सके है, तो सोचो धन दान देऊं के के बच सके है। और बठे डर डर की कोनी, जिकन डर लागे बे बिंगा करम है, पर दान पुण्य ही असली धर्म है। ई वास्ते मैं धन देऊं, आ बात है सरपंच जी। आ बात तो सही है तेरी।